पहले का होला वाह वाह कि गोरी 10 दुनी के 20 होला हम नहीं हो रही गोरी 10 दुनी के 20 होला हाय प्यार में पहले किस होला हम रहुआ में चिपकत नहीं माजा उन्हें मिला था कुकुर कुकुर इकुल का करता रहा माजा ला कि असही न समान एक पीस होला कि असही न समान एक पीस होला हाय प्यार में पहले किस होला जब उम्र 18 बरिस होला आपका उम्र 18 साल हो ही गया होगा 18 प्लस से होंगी कि जब उम्र इसलिए लड़कियों का उम्र नहीं पूछा जाता है बस इससे अंदाजा लगा देना चाहिए कि आप बालिग हो गई हैं हमको बस उतने से मतलब है नहीं तो आज का जमाना ठीक नहीं कि छुआ बा उन्हें छुआ जाइबो कि जब उम्र 18 बरिस होला हाय प्यार में पहले किस होला छू के बताएं हाथ से काम नहीं के चलत ई देखा तो लोग जोन जोन कहबा लोग तो ने हम करे एकरा मतलब अभी चुमा लेवे के कहत लोग कुछ देर में कहत नहीं सुहाग रात मनाइए ना वो भी हमको देखना है हम बुर्बक हैं लेकिन ओहू में का बुर्बक ना होई हम चढ़ावला पे ना चढ़ी ना लेकिन गाना के भाव बा कि अंडा तहार आमलेट भइल बा लागे कि पहिले से सेट भइल बा कि बोल के कारा से बाड़ू हो से जरूर बोलिए जिला में सेट बड़ी कि बोल के कारा से बाड़ू हो से तो जवानी चॉकलेट भइल बा तो बोल के कारा से बाड़ू हो से जवानी चॉकलेट भइल बा अंडा तहारे अमलेट भइल बा बहुत सारा प्यार एमन से स्वागत अभिनंदन और सुने में आई है कि यही गांव के बहुत ही हमने के भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही अच्छा सिंगर हैं कमलेश देहाती जी शायद आप लोग के ही गांव के बानी तो वहाँ के भी स्वागत देखिए कलाकार हैं कलाकार के नाते एक फर्ज बनता है हम चाहते नहीं बुला के वहाँ के जब बैठा देता अच्छा लगे हम चाहते नहीं कमलेश जी आप भी आ जाए देखिए कनक भैया हमने के कुछ मत दी बस ऐसे मुस्कुरात रही आशीर्वाद देते रही हमने के बगबगात रह तो बड़ी अच्छा लगेला कि आप लोग के जिला के जैसे देखिए सनी भाई बैठल बने रुआ लोग के बलिया के बानी तो एगो अपने आप में होला कि नहीं घर का लड़का घर के लोग काफी तरक्की करता तो बड़ी खुशी होला वहाँ के भी स्वागत अभिनंदन बा मंच पे कहे के बा पानी जवानी के ये गोरी किसको पिलाओगी मारी के कातिल नजरिया मारी के कातिल नजरिया कत्ल कराओगी पानी जवानी के ये गोरी भैया की स्वागत बैठा भैया पानी जवानी के गोरी किसको पिलाओगी मारी के कातिल नजरिया कत्ल कराओगी कि सिस्टम तार अपडेट भइल बा
वाकई जैसे जियो के इंटरनेट भइल बा कि लागे बलिया में बारू तू से हो लागे रेवती में बारू तू से तो जवानी चॉकलेट बलिया में दुनिया जवानी चॉकलेट आपके आने से पहले मैंने एक सुहार सुना दिया, लेकिन एनिवर्सरी है, भाभी जी है ना यहीं पे, तो इधर आइए, एक लाइन भाभी जी और भैया के लिए मैं